जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला मोर यूट्यूब चैनल में आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, आज हमन हा वेस्ट जगह में, जेकर उपयोग नहीं हे, ऐसे जगह में हमन हा सब्जी लगाबो। नार वाला, बेल वाला जो सब्जी हे, जैसे सेमी हे, तर्रोई हे, मखना हे, लौकी हे, रखिया हे, यही मन ला लगाबो, अलग-अलग प्रजाति के। तो बने रहा मोर यूट्यूब चैनल में। कंपनी के हरे सेमी, 10 नंबर DS10 करके है, सफ़ेद वाला। ये जो सेमी के खासियत ये है कि ना, ये 50 रुपये लगभग लगिस हे, 40, 50। तो पिछले टाइम भी लगाए रहेंव ना, तो बहुत अच्छा फसल रहिस हे। एमे का है, नीचे से लेकर पूरा गांठ जो रथे ना, ओमे सब में फल लगथे, बहुत अच्छा फल लगथे। तो यही वाला वैरायटी लाए हूँ। ये सेमी ला अब बोए के पहली में हा रस्सी है, ये रस्सी में जो छज्जा है वहाँ से बांधूँ, जो ऊपर वाला जो छज्जा है ना, वो सामने दिखत है, वहीं से नीचे के जात ला बांध के ये सेमी ल नीचे में लगाहूँ, जेकर से ये जो वाला सेमी है जो फैले वैसे टाइप के फैल जाही। मोर पास अब पुराना सेमी है, जो पुराना वाला है, बटराली है, ओला भी लगा दे हूँ, और कुछ कुछ मैं बीज लाए हूँ, ओला भी लगाहूँ। चलो संगवारी हो, देखते हैं आगे। जैसे ये है, अब इसको यहाँ पास गड़ा देते हैं। अब ये तार ये पूरा स्ट्रेट हो जाएगा, लंबी। देखो, लास्ट तक इसी प्रकार सभी को ऐसे कर देते हैं। ये बंधाई के काम पूरा हो गया। पूरा 8-10 लाइन के मैं लगात हूँ। यहाँ से सेमी है ओला नीचे में लगा भी डले हूँ, बो भी डले हूँ। ये दे नीचे में लकड़ी के जरिए से ना नीचे थोड़ा लगा दे हूँ छोटे छोटे लकड़ी, जेकर से ये जो रस्सी है वो बढ़िया से, मतलब ठीक से अच्छा खिंचाए है, तनाए है, स्ट्रेट है। और जो सेमी है वो लगा दे हूँ। अब देखता हूँ कितना फसल आथे आगे। खाए बर आ जाना चाहिए बस, उतना काफ़ी है। आगे भी वैसे टाइप के लगाए हूँ, पिछले साल से ऐसे टाइप के लगात हूँ तो अच्छा होथे। एमे कुछ जैसे लकड़ी वकड़ी जो कोरई उरई के यूज़ करे पहली, ओकर ज़रूरत नहीं है। और जो रस्सी है ना, ये 30-40 रुपये मिल जाथे, बहुत सारा रथे। आगे भी जैसे खेती बाड़ी के भी काम आ जाथे, जैसे बोरा है, बोरा सिलाई विलाई ओकर लिए यूज़ हो जाथे। यह सेमी देखो ऊपर तक गया है और इसमें मैंने रस्सी लगाया है। इधर रस्सी लगा है, ऐसे लगा है रस्सी और ऐसे वाला। इसको गर्मी में लगाया था मैं। देखो जगह, देखो पूरा वेस्टेज जगह है, कुछ भी यूज नहीं है, लेकिन इसमें भी सब्जी लगा सकते हैं हम लोग। और ये अभी जब सेमी का रेट रहेगा ना बहुत ज़्यादा, तभी फलेगा। बहुत ऊपर तक गया है, बहुत अच्छा है। और इधर भी मैंने लगाया है, अब यहाँ पास भी लगाया है मैंने लाइन से। इसमें है तरोई, मखना और खीरा है, करेला है। और ये जो खाली जगह है इसमें पूरा लगाऊंगा, ये ट्रॉली वगैरह को हटा करके। जैसे वेस्ट जगह है, जेकर यूज़ नहीं है, जेकर उपयोग नहीं है, जैसे ये जो घर है, ओकर छज्जा के जो नीचे की जगह है, ओकर उपयोग करके आप अच्छा अच्छा सब्जी ले सकते हो। अच्छा जैविक, खुद के जो लगाए हुए सब्जी है, जो खुद के हाथ में जो उगाथन अपन जो बाड़ी में या खुद खाथन, ओकर स्वादे अलग रथे। जैसे एमे मैं सेमी लगा रहे हूँ गर्मी के टाइम में, का हे थोड़ा थोड़ा पानी डालत जाओ बस, हो गए, बहुत बड़े है। ये जल्दी फल लगही, जब फल लगही ना तो जो सेमी के जो रेट है मार्केट में बहुत ज़्यादा होही, तो खाए में भी मज़ा आही, महंगा सब्जी। बस ऐसे ही लगाना है। और जो ब्यारा है, ये वाला पूरा ब्यारा, एमे भी हमन लगाबो, लेकिन अभी टाइम है, काबर कि थोड़ा खेती बाड़ी के टाइम आ गए है। खेती बाड़ी जब तक कंप्लीट नहीं होही तब तक काम नहीं हो पाए, ट्रैक्टर आए जाए में समस्या जाही। ठीक है संगवारी हो, बने रहो मोर यूट्यूब चैनल में।